अस्सलाम वालेकुम। अॼु अंडे वारा कबाब ठाहींदासीं। ही अंडे जे कबाब ठाहिण लाइ 3 आलू वठो, हुननि खे छिले सना सना ईअं कटो, बिल्कुलु सना न हुजनि पर मतिलबु कटे पाणी गरम करे आलू पाणी में ऐड कयो, ढक लॻाए आलूअनि खे ॻलण ॾियो। चेक करे ॾिसूं था असांजा आलू ॻली विया आहिनि या न। आलू ॻली विया आहिनि असांजा। हाणे पाणी मां अलॻि कयो आलूअनि खे। ही रेसिपी ज़रूरु ट्राए करे ॾिसिजो, इनशाला अव्हांखे पसंदि ईंदी। हाणे कांटे जी मदद सां हिन खे मैश कयो या मैशर हुजे हुन सां मैश कयो। ख़ासि कर महिमाननि खे ज़रूरु ट्राए कराइजो। आलू मैश थी विया आहिनि। कंहिं बाउल में आलू खे ऐड कयो, मैश थियल आलू। हाफ टी स्पून हैड ऐड कयो, हाफ टी स्पून धनिया पाउडर ऐड कयो, 1 टीस्पून कुटियल ॻाढ़ी मिर्च ऐड कयो, हाफ टी स्पून गरम मसालो ऐड कयो, 1 टीस्पून सुका साबित धाणा, हाफ टी स्पून जीरा, 1 टीस्पून लूणु, सावा धाणा कटे ऐड कयोसि, 4 साई मिर्च कटे ऐड कयो, 1 मीडियम प्याज चॉप करे ऐड कयो। हाणे मिक्स कयो, चङी तरह मिक्स कयो, मसाला वग़ैरह सभु मिक्स थी वञनि हिकु जेतिरा। मसालो असांजो मिक्स थी वियो आहे। ॿ उबरियल अंडा वठो, हुननि खे विचां ईअं कट लॻाए, मतिलबु 4 हिसनि में कट लॻाइजोसि हिकिड़े अंडे खे। कबाब तव्हीं घणे क़िस्म जा खाधा हूंदा, ही बि ज़रूरु ट्राए करे ॾिसिजो। आलूअनि वारो मसालो वठो, थोरो हथ ते विझो, शेप ॾियोसि। हाणे हिन जे विचां अंडो रखंदासीं, मतिलबु चारो तरफ़ आलू में थी वञनि, फोल्ड थी वञनि चारो तरफ़, अंडो किथां बि ज़ाहिर न थिए। सभई ईअं कबाब ठाहिजो। हीअ आसान रेसिपी आहे, तव्हीं ज़रूरु ट्राए करे ॾिसिजो। वन कप बेसण वठो, हाफ टी स्पून लूणु ऐड कयोसि, हाफ टी स्पून चिली फ्लेक्स ऐड कयोसि, हाफ टी स्पून सुका साबित धाणा ऐड कयोसि, 1/4 टीस्पून ज़ीरे जो ऐड कयो। हाणे हिन खे मिक्स कयो, नॉर्मल पाणी सां मिक्सचर खे ठाहिजो। हिन खे पाणी थोरो थोरो ऐड कजोसि, ॻाढ़ो न ऐड थी वञे, न त गुटलियूं ठही वेंदियूं।
मतलब ईअं बेसण खे ठाहिणो आहे जीअं आलू वारा पकोड़ा वग़ैरह ठाहींदा आहियूं न, ईअं बेसण खे बि ठाहिणो आहे। घणो ॻाढ़ो न हुजे, घणो चिड़ड़ो बि न हुजे, बसि एतिरो हुजे। हाणे अंडे वारा कबाब हिन बेसण में डिप कयो, ऑयल चुल्हे ते गरम कयो, ऑयल गरम थी वञे ऐड कयोसि कबाब खे। हाणे आहिस्ते आहिस्ते सभु कबाबनि खे ईअं ऐड कंदा वञो। अंदरां नरम आहिनि थोरा, आहिस्ता आहिस्ता मिक्स कजोसि। चमच बि थोरो ख़्याल सां हलाइजो। ही थोरो भुरियो त आलू मिक्स थी वेंदा घी में। हाणे पची वञनि त ऑयल मां कढोसि कबाबनि खे, हल्के हथ सां कढिजो। हाणे विचां कट लॻाए। वीडियो वणेव त प्लीज़ लाइक सब्सक्राइब कजो।